नमस्कार संगवारी हो, स्वागत है आप सबके हमन के यूट्यूब चैनल में। त संगवारी हो, आज को हम बात करबो बीए फाइनल ईयर के बारे में, कुछ खास जानकारी देबो आप मन ले वीडियो में। साथ ही साथ आप मन ल बताबो कि ये मूवी कब रिलीज होने वाला हवय, कौन से महीना में रिलीज होने वाला हवय तेला। त पूरा जानकारी देबो संगवारी हो फिल्म के बारे में ये वीडियो में। त वीडियो ला लास्ट तक जरूर देखिए संगवारी हो। साथ ही साथ आप मन से हाथ जोड़ के निवेदन हवय कि चैनल में नया हो त चैनल सब्सक्राइब जरूर करिहा, काबर कि संगवारी हो आप मन बर नवा नवा छत्तीसगढ़ी फिल्म के नवा नवा जानकारी हमन के यूट्यूब चैनल में अक्सर आतेच रथे। त चला संगवारी हो, ज़्यादा देर न करते हुए वीडियो सीधा सीधा स्टार्ट करथन। त आप मन ल बता देना चाहता हूँ संगवारी हो, बीए फाइनल ईयर जो कि बीए फर्स्ट ईयर और बीए सेकंड ईयर के अपार सफलता के बाद लेके आत हवय प्रणव झा जी ह बीए फाइनल ईयर संगवारी हो, जो कि आप मन जानत हव मूवी के ट्रेलर वगैरह अभी कुछ भी रिलीज नहीं होए, बस सॉन्ग रिलीज बस हो चुके हवय, जो कि संगवारी हो यूट्यूब में अच्छा खासा ट्रेंडिंग में चलत हवय, यूट्यूब अउ इंस्टाग्राम में। त संगवारी हो, आप मन ये मूवी के सॉन्ग ला तो जरूर देखे हो। आप मन ला बता देना चाहत हवं संगवारी हो, बीए फाइनल ईयर जो कि बीए फर्स्ट ईयर और बीए सेकंड ईयर के अपार सफलता के बाद बनाए गए हवय, लेकिन दोनों के कहानी बिल्कुल अलग हवय संगवारी हो। बीए फाइनल ईयर के कहानी बिल्कुल भी अलग हवय। आप मन जैसे कि गाना वगैरह जो छोटे से टीजर वगैरह आए, ओमन से आप मन ला पता चल गए होही कि ये मूवी के जो टीजर हवय, वो किस लेवल पे बनाए गए हे संगवारी हो। पहली बार छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में ऐसे कहानी लेके आत हवय, जेमा कि हीरोइन साउथ से हवय, जोला कि छत्तीसगढ़ी बोले बर नहीं आए, सिर्फ और सिर्फ थोड़ा मोड़ा हिंदी अउ तेलुगु बोले बर आथे। त संगवारी हो, फिल्म के कहानी किस प्रकार से लिखे हवय, दीक्षा जायसवाल जी ह अपन कौन सा अंदाज से एमा डायलॉग बोलही छत्तीसगढ़ी में, ये सब चीज़ ला देखे में बहुत मजा आने वाला है संगवारी हो। दर्शक मन बहुत बेसब्री से इंतजार करत हवय ये मूवी के, जो कि संगवारी हो आप मन ला देखे बर मिलही 19 अप्रैल 2024 के। 19 अप्रैल के संगवारी हो फिल्म के रिलीज डेट कंफर्म हो चुके हवय। अप्रैल के महीना में आप मन ला ये मूवी ह देखे बर मिल जही। अब आप मन ला खास जानकारी बता देना चाहता हूँ फिल्म के बारे में संगवारी हो। फिल्म ला संगवारी हो अच्छा खासा बजट में बनाए गए हवय संगवारी हो। आप मन ला बता देना चाहता हूँ फिल्म के जो भी शूटिंग होए, गाना वगैरह के, सबके पूरा सेटअप खुद किए गए हवय, पूरा मंच सजाए के बाद शूटिंग स्टार्ट करे गए हवय। तो बहुत अच्छा खासा बजट लग चुके हवय ये मूवी में। अब देखथन ये संगवारी हो कि ये मूवी ह कौन कौन से छत्तीसगढ़ी फिल्म के रिकॉर्ड ला तोड़ पाथे के नहीं पावय। अभी हाल फिलहाल में मूवी रिलीज हो रहिस हे अमलेश नागेश जी के गुइयां, जो कि संगवारी हो अच्छा खासा कलेक्शन करे हवय। अगर आप मन नहीं जानत हव कि मूवी कतका कलेक्शन करे हे, तो मोर चैनल के अंदर में जाके आप मन ओकर कलेक्शन देख सकत हव कि वो फिल्म कतका कमाई करे। तो ओकर रिकॉर्ड ये मूवी तोड़े सकथे धन नहीं, तेला अभी फिलहाल में संगवारी हो ले शुरू हो गए मया कहानी सबसे ज़्यादा कमाई करने वाला मूवी बन चुका हवय, तो ओकर रिकॉर्ड ये मूवी तोड़ पाथे धन नहीं। ये सब चीज़ ला देखे में बहुत ही मजा आने वाला है संगवारी हो। प्रणव झा जी लेके आत हवय अपन लव स्टोरी कहानी, जो कि बिल्कुल हट के हवय। तो संगवारी हो, आप मन ये मूवी के वेट करत हव धन नहीं, तेला हमन ला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताहा। साथ ही साथ आप मन ला बता देना चाहत हवं संगवारी हो, छत्तीसगढ़ के कोई सा भी फिल्म के जानकारी चाहिए आप मन ला, हमन ला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बता देवा कि आप मन ला कौन सा फिल्म के जानकारी चाहिए, ओकर बारे में हमन जानकारी जरूर देबो। साथ ही साथ संगवारी हो, फिल्म जब भी रिलीज होही, एकर कतका कलेक्शन आत हवय, सब चीज़ के बारे में वीडियो आप मन ला देखे बर मिल जाही। हमन ला डेली कलेक्शन कतका है मूवी के, हर नया नया छत्तीसगढ़ी फिल्म के कलेक्शन के बारे में वीडियो बनात रहथन हमन। जे जे फिल्म के बारे में, कलेक्शन के बारे में कमेंट करे जाथे, वही फिल्म के कलेक्शन के बारे में वीडियो बनाथन। त आप मन ला भी ये मूवी के कलेक्शन के बारे में वीडियो देखना हो त कमेंट जरूर करिहा संगवारी हो। साथ ही साथ सब्सक्राइब जरूर कर ले रहिहा चैनल ला। त संगवारी हो, असने असने वीडियो देखे बर हमन के चैनल सब्सक्राइब करके बिल्कुल रख ले रहा। त फिर मिलथन संगवारी हो अगले वीडियो में। जय जोहार।